नमस्कार भैया लोग। नौकी मैडम का कहतारी हो कि डालो ना हरिहर कलर पूरा करेला लसर लसर। आहिरे दादा ऐसन बात बा का ये मैडम? तब तो बड़ी गंभीर समस्या बा हो। और बतावा दोसर कोनो परेशानी नइखे नु? तो जेतने हो जाला भीतर उतने करेला लसर लसर। लो ना, सबसे बड़का परेशानी तो ई बा हम तहारा फीलिंग के समझतानी कि तहारा पर का गुजरता ए मैडम। बाकी ई बतावा ए मैडम कि जब होली के मजा ले तारू, बाल्टी के बाल्टी रंग डलवावा तारू आ पूरा ऊपर से नीचे रंगवावा तारू, तो जब रंग अंदर जाई तो लसरे फसर नु करी। अब ओकरा बाद से अपना मजनू के दोष देता रू कि डालता नी कलर तो करता लसर फसर। ई कौन बात भइल ए मैडम? होली के जोश में तो होशे खवा देले बाड़ू। अब ओकरा बाद से बात बतियावता रू। जब होली के मजा लेबू तू तो साजा तोहरे नु भोगे के पड़ी। अगर ज्यादा परेशानी बानू तो घरे जा आ गरम पानी से नहा ली हो एकदम, आ ना तो पूरा होली भर तहरा गजने होई। अगर तबो नइखे छूटत नु तो कोनो गांव के मजनुआ के ध लीह आ लेके जइह, एकदम बढ़िया से उहे सब छोड़ा दीही कलर।